ओम सूर्यपुत्राय नमः। ओम शम शनिश्चराय नमः। जय जय श्री शनिदेव महाराज की जय। प्रिय भक्तगण, न्यायर देवता भगवान श्री शनिदेव महाराजଙ୍କର ଏହି ଶକ୍ତିଶାଳୀ ମନ୍ତ୍ରକୁ କେବଳ ଥରେ ମାତ୍ର ଶୁଣିନେବା କ୍ଷଣି ଜୀବନରେ ଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ତ ଦୂର ହୋଇଥାଏ, କିନ୍ତୁ ତା ସହିତ ଏହା ଜୀବନରେ ସୁଖ ଓ ସମୃଦ୍ଧିରେ ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି କରିଥାଏ। ତେଣୁ ପ୍ରିୟ ଭକ୍ତଗଣ, ଯଦି ଆପଣ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଥିବା ଦୁଃଖ ଓ ରୋଗ ଶୋକକୁ ଦୂର କରି ଜୀବନରେ ଧନ ସମୃଦ୍ଧି ଓ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟରେ ବୃଦ୍ଧି କରିବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି, ତାହେଲେ ଆଜିଠାରୁ ହିଁ ଆପଣ ଏହି ଶକ୍ତିଶାଳୀ ମନ୍ତ୍ରକୁ ନିଜ ଜୀବନରେ ଜପ କରିବା ଆରମ୍ଭ କରିଦିଅନ୍ତୁ। ଆପଣ ଥରେ କେବଳ ଏ ମନ୍ତ୍ରକୁ ଜପ କରିବା ଆରମ୍ଭ କରିଦେବା ପରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଯାହା ବି କିଛି ସମସ୍ୟା ଥାଉ ନା କାହିଁକି, ସେ ସବୁ କିଛି ସ୍ୱୟଂ ଶନିଦେବ ମହାରାଜ ନିଶ୍ଚୟ ହରିନେବେ। ବିଶେଷ କରି ଯଦି ଆପଣ ଆର୍ଥିକ ଅଭାବ ଦେଇ ଗତି କରୁଛନ୍ତି, ତାହେଲେ ଏ ମନ୍ତ୍ରକୁ ଶୁଣି ନେବା ପରେ ଆପଣଙ୍କ ଅର୍ଥ ଉପାର୍ଜନରେ ବାଧା ସୃଷ୍ଟି କରୁଥିବା ସେ ସବୁ ତତ୍ତ୍ୱ ଏ ମନ୍ତ୍ରକୁ ଶୁଣିବା କ୍ଷଣି ଦୂର ହୋଇଯିବ। ସେ ଅତ୍ୟଧିକ କରଜ ପାଇଁ ହେଉ କିମ୍ବା ରୋଗ ବ୍ୟାଧିରେ ପଡ଼ି ଅନେକ ଖର୍ଚ୍ଚାନ୍ତ ହେଲେଣି, ତେବେ ଆଉ ଟିକେ ବି ଡେରି ନକରି ଆଜିଠାରୁ ହିଁ ଏ ମନ୍ତ୍ରକୁ ଜପ କରିବା ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଏ ମନ୍ତ୍ରକୁ 108 ବାର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜପ କରିବା ଆପଣଙ୍କ ପକ୍ଷରେ ସମ୍ଭବ ନ ହୁଏ, ତେବେ ନିଜ ମୋବାଇଲକୁ ଚଲାଇ ଆପଣ ଏ ମନ୍ତ୍ରକୁ କେବଳ 108 ବାର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶୁଣି ନିଅନ୍ତୁ। କାହିଁକି ନା ମନ୍ତ୍ରକୁ ଜପ କରିବାରେ ଆପଣଙ୍କୁ ଯେତିକି ଫଳ ମିଳିଥାଏ, ମନ୍ତ୍ରକୁ ଶ୍ରଦ୍ଧା ଓ ଭକ୍ତିର ସହ କେବଳ ଶୁଣିନେଲେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ସମାନ ଫଳ ମିଳିଥାଏ। ଆପଣ ଯେତେବେଳେ ମଧ୍ୟ ଏ ମନ୍ତ୍ରକୁ ଜପ କରୁଛନ୍ତି ବା କେବଳ ଶୁଣିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି, ସବୁବେଳେ ଏ ମନ୍ତ୍ରକୁ 108 ବାର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କରନ୍ତୁ, ଯାହାଦ୍ୱାରା ମହାରାଜ ଶନିଦେବଙ୍କର କୃପା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ସବୁବେଳେ ପାଇଁ ରହିବ। ତେବେ ଭକ୍ତଗଣ, ଆସନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ସମୟକୁ ଆଉ ଟିକେ ବି ନଷ୍ଟ ନ କରି ଏ ମନ୍ତ୍ରକୁ ଶ୍ରଦ୍ଧାର ସହିତ ଶୁଣିନେବା। କିନ୍ତୁ ତା ପୂର୍ବରୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଭିଡ଼ିଓକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍ ଟିକେ କରିନଥିଲେ, ଭିଡ଼ିଓକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିବା ସହିତ କମେଣ୍ଟରେ ଆପଣ ଜୟ ଶନିଦେବ ନିଶ୍ଚୟ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ। ଓମ୍ ନୀଳାଞ୍ଜନାୟ ବିଦ୍ମହେ सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ओम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्ड सम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ओम शं शनिश्चराय नमः। ओम प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःख विनाशाय सर्वसौभाग्य समृद्धि प्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ओम ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः। ओम नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ओम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्ड सम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ओम शं शनिश्चराय नमः। ओम प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःख विनाशाय सर्वसौभाग्य समृद्धि प्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ओम ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः। ओम नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ओम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्ड सम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ओम शं शनिश्चराय नमः। ओम प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःख विनाशाय सर्वसौभाग्य समृद्धि प्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ओम ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः। ओम नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ओम नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्ड सम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ओम शं शनिश्चराय नमः। ओम प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःख विनाशाय सर्वसौभाग्य समृद्धि प्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ओम ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः। ओम नीलाञ्जनाय विद्महे
सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःखविनाशाय सर्वसौभाग्यसमृद्धिप्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ॐ ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः। ॐ नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःखविनाशाय सर्वसौभाग्यसमृद्धिप्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ॐ ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः। ॐ नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःखविनाशाय सर्वसौभाग्यसमृद्धिप्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ॐ ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः। ॐ नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःखविनाशाय सर्वसौभाग्यसमृद्धिप्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ॐ ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः। ॐ नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःखविनाशाय सर्वसौभाग्यसमृद्धिप्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ॐ ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः। ॐ नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःखविनाशाय सर्वसौभाग्यसमृद्धिप्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ॐ ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः। ॐ नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःखविनाशाय सर्वसौभाग्यसमृद्धिप्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ॐ ह्रीं क्लीं
शनिश्चराय नमः। ॐ नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःख विनाशाय सर्वसौभाग्य समृद्धि प्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ॐ ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः। ॐ नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःख विनाशाय सर्वसौभाग्य समृद्धि प्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ॐ ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः। ॐ नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःख विनाशाय सर्वसौभाग्य समृद्धि प्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ॐ ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः। ॐ नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःख विनाशाय सर्वसौभाग्य समृद्धि प्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ॐ ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः। ॐ नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःख विनाशाय सर्वसौभाग्य समृद्धि प्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ॐ ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः। ॐ नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ शं शनिश्चराय नमः। ॐ प्रां प्रीं प्रूं सः शनिश्चराय नमः। सर्वदुःख विनाशाय सर्वसौभाग्य समृद्धि प्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः। ॐ ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः। ॐ नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ शं शनिश्चराय नमः।
ॐ क्रां क्रीं क्रूं शनिश्चराय नमः सर्वदुःखविनाशाय सर्वसौभाग्यसमृद्धिप्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः ॐ ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः ॐ नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ शं शनिश्चराय नमः ॐ क्रां क्रीं क्रूं शनिश्चराय नमः सर्वदुःखविनाशाय सर्वसौभाग्यसमृद्धिप्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः ॐ ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः ॐ नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ शं शनिश्चराय नमः ॐ क्रां क्रीं क्रूं शनिश्चराय नमः सर्वदुःखविनाशाय सर्वसौभाग्यसमृद्धिप्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः ॐ ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः ॐ नीलाञ्जनाय विद्महे सूर्यपुत्राय धीमहि तन्नो शनैश्चर प्रचोदयात् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ शं शनिश्चराय नमः ॐ क्रां क्रीं क्रूं शनिश्चराय नमः सर्वदुःखविनाशाय सर्वसौभाग्यसमृद्धिप्रदाय मम गृहे धनं मे देहि देहि नमः ॐ ह्रीं क्लीं शनिश्चराय नमः।